व्हेयर इज माय ट्रेन जोटा कि वर्तमान आपनको फोन रे भी निहाती थिबो सीटार उत्पत्ति केमिति हितला एबे जानंतु। जने व्यक्ति अहमद निजाम जे कि तमिलनाडु रे रहंती से बेंगलुरु रे चाकरी करथिबा समय रे तांको घर को फेरिबा को पड़ेला किछि कारण पई, किंतु ट्रेन लेट होबा जगु से प्लेटफॉर्म रे बसी कि बहुत समय पर्यंत अपेक्षा करथिले। आउ एई समय रे तांको मन को गुटे आईडिया आसला कि आमे जते बेले कैब बुक करू तार लाइव लोकेशन आमे जानि पारू, किंतु ट्रेन रे लोकेशन जानिबा पई तो किछि आप ही नाही। आउ गुटे कथा से जने इंजीनियर थिले, तेनु इंजीनियरन को दिमाग केते खुरापाती एटा तो आपण माने भी जानिथिबे। आउ एई आईडिया ऊपर से तांको टीम को नेकी काम करबा आरंभ कर देले। एथि पई से 20 रु अधिक प्रोटोटाइप तयारी कले, किंतु सेथि मध्यरु गोटिए भी सफल हेलानी। आउ शेष रे फाइनली से माने गुटे एमिति ऐप तयारी कले जोटा कि बिना इंटरनेट बिना जीपीएस रे काम करूथिला, माने कि ट्रेन रो लाइव लोकेशन बतै दुथिला। पुनी परवर्ती समय रे 2018 रे से व्यक्ति जनक गूगल को 280 कोटी टंका रे बिक्री करतले, माने कि से दिन एई पिलाटर मात्र 2 घंटा ट्रेन लेट हेतिला। आउ सेथि पई से आज 280 कोटी टंका रे बिजनेस करदेला।